आप लोग इतना इत्मीनान से बैठल बानी, कुछ लोग खड़ा बानी। आप लोग पंपू सेठ ने देखले हो बालो। अच्छा तो ईमानदारी से तनी हाथ उठाई केकरा घरे इंजन बाटे हांडी से चालू करे वाला। अच्छा गुड ले हे हर केहू ना। अच्छा या बारी स्वागत कर रहल बानी आपके। हांडी के जरे माराला। अच्छा पानी ढोले तो बतावल दी का के हांडी मारे जाता दे। हाँ पानी ढोले तो बतावल दे। तनी करा के बनावा हो। अगर छाट रही तेल फंस गई एयर ले लेला। एयर ले ला। एयर खोले खातिर केहू रिंच रखले रउआ रखले बाड़ी। अच्छा स्वागत कर रहल बाड़ी। ए पारी कस के हंडी मारब चालू होई कहना चालू होई ते पारी पानी पकड़ी जरूर काहे कि पटील पाइप है ना ओकर प्रेशर हाई है। तनी एकरा के एकदम से सादा बनावा। पानी ना ढलने लगा। लगता कि झंडोरी ढील हो गई है। लट खींचने तो पानी पड़ जाएगा में से। स्वागत कर रहल बानी आप लोग के कि इतना इत्मीनान से आप लोग की खुशी देख के हमरों के बड़ा खुशी मिलता है। पर एक बात आप